ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम नमस्ते रुद्रमन्यो भूतैकवे नमः भाव्यामुदते नमः जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकासिनीतया सन्तमया गिरिसन्ता विजागते जामिघुङ्गिरिसन्ता हस्ते विवर्गस्तवे शिवाङ्गिर्ददां पुंसे पुरुषं जगदा शिवेन वसदा त्वागिरसाक्षावधामसि जधानः सर्वमिदगदकुं सुमना अददा अधियावो जलदुङ्गा प्रथमो देभ्यो अहिंस सर्वाञ्जं भयं सदवाच दातु धान्यो धराति वरासु अजौदस्ताम्रो अरुण उत्तम ब्रोहो सुमङ्गलः जय जय नको रुद्रा स्वाहादारदो वै गाङ्गेन ईमहे अदो वसद्वति नीलग्रीवो विलोहित उदयनङ्गो वा अदस्रन्नदसन्नुदहाजहाद्रनो पिनः नमोतु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेरुके अतो देयसुतवान् मन्देभ्यो करन् नमः ब्रह्मुञ्च धन्वनस्तमभयोरार्त्योर्जाम्बा हस्तैकवः पराता भगवो ववा विजन्दनो कविर्दिनो विशल्यो वाणव उत अने सन्नसजा इकव आभुरशनिखङ्गति याते हेत्रिं दुष्टमहस्ते बभूवते धनो तयास्मान् विततस्मय परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् अधो जयकुस्तारे अस्मन्निदेहितं अवदस्य दण्डकुं सहस्राक्षतते पुरे निसीर्य शल्यानां मुखा शिवो न सुमना भवा नमस्तायुधाय नागताय दृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वन् मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उच्छन्तमुतमान उच्छितं मानो बधीः पितरं मोत मातरं मानः प्रियस्तन्वो रुद्ररीरिकः मानस्तोके तनये मान आयुखि मानो गोकुमानो अस्वे कुरीरिक मानो वीरानुद्रभामिनो बधीरिहविक्मन्तः सदमितवाहवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वसूनां पतये नमो नमो सकिञ्जराय दुर्गेमधेमधीनां पतये नमो नमो हरिकेशाय पवितने पुष्टानां पतये नमो नमो बबलुसाय व्याधिने पतये नमो नमो भवते जगतां पतये नमो नमो रुद्राय ददायने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यै वनानां पतये नमो नमो रोहिताय सपतये नमो नमो भुवन्ताय वादिस्मृताय औषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय रक्षाणां पतये पूजैर्भोगाय क्रन्दय देवतीनां पतये नमो नमः कृष्णाय तया धावते सत्त्वानां पतये नमो नमः सहमानाय निर्व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निमोङ्गिणैगुदिनां पतये नमो नमो निजेरवै परिचराय अन्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निमोङ्गिणैगुदिपते तस्कराणां पतये नमो नमो श्रीगायभ्यो जिगाभ्यों पतये नमो नमो शिवभ्यो नकरञ्जरभ्यो वृन्दानां पतये नमो नमः नमो गिरिजाय कुलुञ्जानां पतये नमो नमः भूभ्यो धन्वाय विशवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यो शवो नमो नमः आयशभ्यो शतवशवो नमो नमो वृषभ्यो विश्वशवो नमो नमः स्वतभ्यो जागृतविशवो नमो नमः शयनेभ्यः आसीनेभ्यः शवो नमो नमः तिष्ठभ्यो धावद्विशवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यो नमो नमः सेभ्यो सपतिभ्यो नमो नमः आव्याधिनीभ्यो विविधयन्तीभ्यः शवो नमो नमः उग्राभिस्त्रिगुंहतीभ्यः शवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यः शवो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यः शवो नमो नमो ग्रसेभ्यो ग्रसपतिभ्यः शवो नमो नमो विलोपेभ्यो विश्वरूपेभ्यः नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः नमो नमो रथे
रथेभ्यो च वो नमो नमः